त संगवारी हो, हमन पहुंच गए बालसमुंद। और एक दिन देख सकता हो, अभी हमन पहुंचे हन पकौड़ा खाबो कहिके। त संगवारी हो, हमन आगे आने जगह देख सकता हो, बड़ा नहीं मिर्चा भजिया खाबो कहिके। त मेरे पास हमर भाई मंगा रहिस हे अंडी तेल ले, देख सकता हो। अंडी तेल ले। तो फिर से हमन नवा व्लॉग में। त संगवारी हो, हमन जाथन अभी बालसमुंद, अस्कट लगत रहिस त हमन जाथन बालसमुंद, काबर पकौड़ा उकौड़ा नहीं, फिर गुपचुप गुपचुप खाबो कहिके पूरा दिन छपरी दिन। खाली छपरी, छपरी। त संगवारी हो, देख सकता हो, पैसा धरावा। एक और भाई है, 80 रुपया पैसा दे। 500 है। चाट। त संगवारी हो, बने रहो, हम जाथन अभी घर बालसमुंद। त संगवारी हो, हमन पहुंच गए बालसमुंद। और एक दिन देख सकता हो, अभी हमन पहुंचे हन पकौड़ा खाबो कहिके, लेकिन अभी भीड़ है यार, ये जगह तो हमन रुकत हन। देख सकते हो, ये दे। लइका लइका मन पूरा छेक ले। वो पारो बैठे। वो पारो बैठे हे, कुर्सी मना। छोटकी छोटकी नोनी मन बैठे। हाँ, त संगवारी हो, थोड़ा वेट कर लेथन, ओकर बाद खा के मतलब जाबो का, फिर लाए हन त। देख सकते हो, तो ओकर साइकिल बने दिखत। जगदम्बा फिर चालू हो गई, जले रिश्ते। हाँ, पूरे अगर चारों, एक, दो, तीन, चारों दुकान ओकरे हो गया अब सीधा। गूगल पे है। गूगल पे खोले हैं जो। तब पैसा चेक करना है। पढ़न तो देते कर रहे। आपके बैंक का नेटवर्क काम नहीं कर रहा है, कहा थे। अरे मतलब सर्वर डाउन है, तेकर सेती गा। हाँ। हाँ, सर्वर नहीं रहा, नहीं खुलेल करे। पैसा भेजा जो। पैसा भेजा जाथे, चेक नहीं होयल करे। इंडियन पोस्ट में अक्सर उसने होथे, जब गिर जाही तोर मूड हाथ में मार। एक नीलेश की गाड़ी उसने बदाक लग गिरे रहे, स्टैंड अगर इसने बैठे अच्छा, अब पट ला स्टैंड है ना, तो कंगू हो गयो करो। यार, 10-10। की से कर रही है? चल जाबो भैया जगले। चल, कैंसिल हो गया भैया, पकौड़ा खाओ। तो भजिया खाओ। भजिया मिल जाही, भजिया खाबो वही जगह। अब भजिया नहीं मिलही ना, तो ये खाबो। आगे थे रे? आगे थे रे? ये एक बनाथे रे। देख तो ब्यूटी पार्लर है। एहे रे, कैसे रे? का कथे यार, माँ कसम। बरा खाबो, हाँ, बरा। बरा। चल, फिर जाबो। संगवारी हो, पकौड़ा खाना कैंसिल हो गया, अब हमन जाथन ना मिर्चा भजिया खाबो कहिके। बरा। बरा नहीं तो मिर्चा भजिया, जैसे भी रात में हाँ। हाँ, हे हो जाके ना, गरम गरम निकलत रहिस। अब गरम गरम एकदम ही निकलथे ना, तो वहाँ के छोला अलग बात, ओकर थोड़ा हे अलग आथे भैया, तुरंत निकलथे तो। थोड़ा सा जुड़ाथे ना, तब अच्छा लगथे वो। खुल्ला है, हाँ, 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 हाँ। कल गरम गरम खाए तो तीर तीर छोला के। हाँ। हमन आ गेन संगवारी हो, ये जगह मिर्चा भजिया खाबो कहिके, लेकिन बड़ा दिखत हे। हाँ। खावा भजिया। त संगवारी हो, हमन आ गेन ए जगह, देख सकत हव, बड़ा नहीं मिर्चा भजिया खाबो कहिके। त एमेर बड़ा निकलत गरम गरम ओदे, अउ ये का कथे मिर्चा भजिया तो ओदे खतम हो गे कहात हे, दोत के रिहिस हे। चुप्पू रे घात ना कस के मिर्चा ते करे। मतलब तीखा होइच भैया, मिर्चा कई ठी मिर्चा तीखा रहिथे अच्छे। इसमें भी रह जाथे तीखा। गर्मी हो जाता है, तीखा हो, वैसे नहीं। हाँ, तो कहते बेचारा मन कलबला गे मिर्चा खात खात। त ये संगवारी हो देख सकते हैं, आगे बड़ा हमन खाथन बड़ा फिलहाल। अच्छा तगड़ा हे दे, एकदम मस्त मिर्चा के साथ में। कैसे लगा रे? गजब। गजब। मस्त हे कहा संगवारी, अभी चीनी निकलिस ना गरम गरम। देख सकते हो धुआं फेंकावत। मजा आ गरम गरम है। और चीनी डाली थे। त संगवारी हो, खा लेथन, ओकर बाद आप मन से मिलथन गा, ज्यादा हम बनात नहीं ना खात, मोला तो बनात हे, मोला नहीं बनात हे। मस्त लगा, एकदम मजा आ गया। दाल मोर बर खाहूं केहे ना, तब आए। हाँ। गिन के, के रुपया डारे हे? वो गिन के गा अपन हिसाब से 50 रुपया डालत रहिस हे। हाँ। त मैं केहेंव नहीं, जब 50 डालबे त 80 रुपया डाल, 10-20 के खाहूं केहे ना, तब 80 रुपया डालिस। तो 20 रुपया डाल। त संगवारी हो, हमन हा ना, का कहिथे रे? बरा। नाम भुला देथंव। बरा खा के अब हमन निकल गेन, पूरा काय लिही तेकर बर, ओकर बाद हमन जाबो सीधा, तेल लूहूं। सीधा घर। काय अंडी तेल लूहूं का संगवारी हो, काय वो बाजा हवे ना हमर गुदुम बाजा, ओमा काय भरे बर, भरबे ओमा? अउ ओमा डालबो ना। कतिकन भरथे? कम भरथे तब वो एक आध पाव। त संगवारी हो, फिलहाल बने रहा। मैं कमे बोल देंव, कई झन मन आधा किलो भर दे भाई। चल, चल, जल्दी रे। संगवारी हो, हमन पहुंच गेन दुकान, यहाँ मिलही एकर अंडी तेल, बाजा वाला। चार ठा राजश्री देते यार। देवांगन, अंडी तेल दे भैया, आधा। त संगवारी हो, देख सकत हव, ले डरेन राजश्री, हमर भाई मंगा रहिस हे, अंडी तेल ले डरेन, देख सकत हव। अंडी तेल ले हव। गुदुम बाजा बर। बंदन लेगे। ले हव। अब हमन निकलत हन सीधा अब घर, नगा। चल। चल, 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 जल्दी, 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 टाइम पास मत कर, फोन आगे मोर घर में, राजश्री नहीं दुकान। हे? त संगवारी हो, आशा करथन आज की वीडियो आप मन ला पसंद आइस होही। त मिलथन अपन नेक्स्ट व्लॉग में नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, अगर हमर चैनल में नया हो त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन के पास सबसे पहली पहुंची।